त का हाल बा दोस्त। स्वागत करते हैं रउआ लोगन के एक नया और ब्लॉग वीडियो में। ये देखी लोगन भैया एक गाड़ी खराब हो गई लख, तो हम गाड़ी खींच के लेते देखी लोगन जैसे कि पीछे लौकत हुई हम गाड़ी खींचा तनी। ये देखी लोगन जैसे कि देखी पीछे गाड़ी खींचाता, हम गाड़ी चलावत रहनी है। ये खराब भइल बाटे, महानवा चौक पर खराब भइल लख, तो हम खींच के लेके आगे आ चुकल बानी। ये देखी लोगन ई रहल कोरेलिया बाजार। जैसे कि भाई के रसरी बार बार टूट जात लख, तो दोसर रसरी किनाइल हो, नया रसरी किना के बना गई गाड़ी में, फिर से टूट जात लख, तो हम लेके निकल गई बान उन के यहाँ से। जैसे कि देखी लोगन तो हम चलतनी अब तिरकौलिया आ चुकल बनी, मिस्त्री भाई के पास चलतनी। ये देखी लोगन तिरकौलिया, कितना प्यारा नज़ारा बा तिरकौलिया के। ये देखी लोगन तिरकौलिया, हम आ चुकल बानी तिरकौलिया हाईवे पर। जैसे कि मंदिर बा हमारा जाए के बयाने करी, हम आ चुकल बानी मिस्त्री भाई के पास में। ये देखी लोगन ये रहलन मिस्त्री भाई, जैसे कि गाड़ी बनावत रहन भैया के। तो ये रहल, हम निकल गए यहाँ से निकलला के बाद में हम तिरकौलिया बाजार से निकल गई भाई के गाड़ी छोड़ के। भैया पैसा देतलन, तो हम कहनी भैया पैसा मत दी। तो हम आ चुकल बानी कवलपुर। जैसे कि देखी लोगन ये रहल शंकर सरैया। ये देखी लोगन शंकर सरैया चौक, ये शंकर सरैया चौक है। जैसे देखी लोगन रउआ लोगन बहुत बढ़िया बाजार लागेला यहाँ साँझ के। तो हम आ गई बनी किशुनपुर स्कूल पर। ये देखी लोगन जैसे कि हम यहाँ से चल दिल बनी, तो रउआ लोगन कमेंट करके बताई लोगन कैसन वीडियो लागल। तब तक ले फिर से अगले नेक्स्ट ब्लॉग में तब तक ले इंतजार करी लोगन रउआ लोगन दोसर ब्लॉग वीडियो के। बाय भैया बाय।